साहेब हमें कहल नहीं बार बार कि मैं ढाबा उतरान होल मगर साहेब बैठा देल, या मैं छत ढलाई कर दो घर बैठा देवेला, है कि नहीं? आज अगर मैं जमीन के पट्टा के अगर अप्लाई करो तो नहीं, अप्लाई करके रिसिप्ट भी अगर मोटी ना है नहीं, तो एक तो चीज़ छोटे से एग्जाम्पल देख चाहूँ कि हम नागराकाटा में भगतपुर चाय बागान का एक तो झमेला हो लग, सब कोई सोशल मीडिया में देख रही हो, चाय बागान लगाते रहे, जाए के जगह जगह खेत में लगा रहे, उखड़ा के फेंक दिलाए। बाद में जब मीटिंग हो लग बीडीओ ऑफिस में सेकर मैनेजमेंट से बात हो लग, तब मुहे कहलो कि सर जे जमीन के लिए तो लीज ले, कंपनी लीज ले है, वो जो लीज ले है कितना लीज ले है, और जब लीज ले ही तो प्लांटेशन करने के लिए लीज ले ही, और जे जगह के आइस तो एक प्लांटेशन लगाती से के आइस तक काले प्लांटेशन नहीं कर ले। आज जे कोई आदिवासी हुआ जोत के कमाए के खाते से जगह तो आज जोते काले गए। आज वो अगर हुआ उकर खून पसीना से मेहनत से वो खेत के जोतो थे, वो मेहनत करके उके खाते, तो आज हुआ प्लांटेशन लगा बोले ऑब्जेक्शन काले नहीं करी। और तो अगर लीज ले ही तो कौन अधिकार से कहती कि जमीन तोड़ के तो लीज ले, मालिक तो ना लगिस, कालो मैनेजर चुपचाप हो गया, तो मालिक ना लगिस, तो लीज होल्डर रखिस, और तो भी गवर्नमेंट से लीज लेगी, और मैं गवर्नमेंट से मैं पट्टा अप्लाई कर दो, मैं गवर्नमेंट के मांगो तो देवी नहीं देवी बात की बात है, लेकिन मालिक तो ना लगिस तो वहाँ चाय बगान नहीं लगावे। और संगे संगे वो दिन एक तो चीज़ होला ऑर्डर कर लग वीडियो कि आज से तो वो खेत में जाके प्लांटेशन नहीं करवे के। तो आज कहीं ना कहीं अगर हमें लड़े जानो तरीका अगर मालूम है तो हमें जीते सको। खाली के चाय बागान कर जमीन, चाय बागान कर जमीन हमारे पूर्वज जन बना रहा है, आज गवर्नमेंट कानून बनाकर बाद में लीज दे है, लीज दे है, आज मालिक नहीं बना है, तो मालिक नहीं बना है, लेकिन उनके मालिक बना के रखन जे बिल नंबर 4 जे जाते है उनके मालिक बना कर प्रधान से के रोके पड़ी। और चाय बागान कर जमीन हमारे के से, लेकिन हमार जमीन के अपन अधिकार पावे कर, लेकिन से के ओके हमें के सबमिट करे क्लेम फॉर्म भरे के पड़ी, हमें क्लेम फॉर्म एक फॉर्म के सबमिट करे के पड़ी। जितना भी चाहे माल बाजार ब्लॉक हो, चाहे मेटली ब्लॉक हो, नागराकाटा हो, क्रांति ब्लॉक हो, प्रत्येक बागान से क्लेम फॉर्म जमा करे के पड़ी। और ये क्लेम फॉर्म कब काम लगी? जब आज कहती नहीं कि मोके 10 कट्ठा है, केकरो 20 कट्ठा है, केकरो खेत है, केकरो बारी है, जब मैं क्लेम फॉर्म करबू नहीं कल कर दिन में ओकर विचार जरूर होई, और जरूर होई तो हम जीतो भी। हमीन कल की संविधान जे लैंड रिफॉर्म एक्ट में भी लिखा है जे मन आदिवासी है कहे, जे मन आदिवासी का से जमीन का पट्टा पावे का अधिकार है, वो मन के जमीन का राइट्स मिले का अधिकार है, वो भी लिखा है, लिखा है। लेकिन हम चाय बागान यार अपने आप के खाली लेबर सोचिल, अपने आप के मजदूर सोचिल, अपने आप के श्रमिक सोचिल, लेकिन आदिवासी नहीं सोचिला। और जे दिन सब बागान यार अगर अपने आप के आदिवासी के सोच के अगर काम करवाए, आदिवासी है कि के डिमांड करवाए, तो सरकार के देवे के लिए बाध्य होए पड़ी, बाध्य होए पड़ी सरकार के। और वही चीज़ हमें करे चाहती कि हर कोई की अपन अपन खेत के, अपन अपन बारी के, अपन अपन घर बिटा के अप्लाई करे पड़ी और फॉर्म सबमिट करे पड़ी। और कैसन करे पड़ी से मदद हम नहीं करो, वो कैसन करे पड़ी से हमरे सिखाब, कैसन भरे पड़ी से के हमरे सिखाब, लेकिन रौरी मन करके हमके सब कोई के अपन अपन घर बिटा के नाइप के बिलार में सबमिट करे, चाहे जेकर भी जो ब्लॉक कर ब्लॉक में जे भी बिलार ऑफिस है, सब बिलार ऑफिस में हमके सबमिट करे पड़ी। सबसे पहले अपन अपन घर से तो शुरू करीला। हाँ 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 अपन घर से शुरू करी, दूसरा करी नहीं करी बात की बात है, पहले अपन घर के तो करी, और मोहे नहीं करबो दूसरा के सिखा बोल होई। और यह रिसीव को भी जब तक पट्टा नहीं मिले तो वही पट्टा है के है कि ना लगे, खाली कि बिलर का ठप्पा लगा लगी यहाँ कि मोर जगह का, लेकिन मैं क्लेम कर रहा हूँ, और मोर जगह क्लेम कर रहा हूँ तो सबसे पहले मौका मिले चाहिए। आज केहू अगर ढाबा भी बनाए ना तो एनओसी नहीं ले रहा, काम जाम कर दे, काम से बैठा देवल जाएगा। अगर मालिक कर अपना जमीन हो जाए से मेरा हम इनके बैठाई के कुदाई से भी एक तो सवाल है कि ना के? मनमानी हो जाए। मनमानी हुई। तो उस सारे चीज के लेके आई जमीन के जमीन का अधिकार लगी, और जमीन का अधिकार हम इनके उतने लगी जितना हमार दखल में है। आज हमें पूरा का पूरा चाय बागान नहीं मांगती, आज मोर घर है, मोर बारी है, मोर अंगना है, मोर खेत है, मोर जितना दखल में है, मोर बाप दादा का जितना दखल में है, मोके उतने जमीन लगी, ना कि मोके एक ठो लेबर क्वार्टर जो दे हैं उतने बड़े के देवे हमें नहीं माने का लायक है। पूरा जितना हम इनके अधिकार है, उस जितना दखल है, वो सारा चीज हम इनके लगी। पर्टिकुलर एक तो मिनिमम हम के 5 डेसिमल के जो देवत है से किस तरह से देवे के लगे, उ का पट्टा है के उकर भी कोनो क्लियरिफिकेशन एखन तक नखे, उकर कोनो नोटिफिकेशन नखे, कोनो गेजेटेड एखन पास नहीं करे कि पट्टा चाय बागान के लिए कंपलसरी देवल जाए, उकर भी कोनो एखन तक सटीक सोल्यूशन नखे, जेकर लेके कहीं ना कहीं एक हमी के शंका है कि कल के दिन में वो वाकई में हम इनके लिए हितकारी हो या नहीं होई से। लेकिन हमी के अपन जो जमीन है सेकर उकर खतियान लगी, उकर हमी के पट्टा लगी, और उकर लेकिन हम इनका जितना भी अधिकार है वो सारा चीज़ हम के देवे के पड़ी। जेकर में एगो बात स्पष्ट कही है कि अगर कोई प्रोजेक्ट बने कर दौरान अगर कोई गांव या धूड़ा अगर आवते बीच में, तो वो धूड़ा के भी वहाँ से उठा कर प्रावधान दे है गवर्नमेंट उमन के। तो इकर से का हो साफ जाहिर होते कि गवर्नमेंट के पॉलिसी कुछ और है, धूड़ा के हटे, धूड़ा के हटे तो हम इनके चाय बागान कर आदमी के कहाँ शिफ्ट करी? तो उकर लेकिन प्री प्लान गवर्नमेंट प्लानिंग के रहे कि जे चाय सुंदरी जो बना है, जेकर में चाय सुंदरी में उ जे जे धुड़ा के हटे उनका वहाँ शिफ्ट करी। प्री प्लानिंग सब कुछ चले के है। लेकिन आज अगर हमारा आदिवासी समाज जे डुआ से उतराई में जितना भी आदिवासी या गोरखा, जितना भी हमने कर आदिवासी मन आए जे चाय बगान में काम करे ना, से मन अगर सचेत नहीं हो पाए, कल कर दिन में गवर्नमेंट एक एक तो बिल आइन के साफ साफ दिखाते कि मैं ई ई करे गला हो, मैं ई करत हो या मैं ई करत हो, कि हर एक बिल के दिखाते। लेकिन वो बिल के ऐसे हम के पॉलिटिकल नेता मन साफ साफ हमें के नहीं बुझाता है और पार्टी या पॉलिटिकल बैनर तले वो माने उके गलत ढंग से रिप्रेजेंट करना, जेकर से आदमी मन एक भी बुझे नहीं सकता है ये का चीज होए कल है। यानी कि सबसे ज्यादा अगर नुकसान हुई कल के दिन में ये बिल पास हुई और सबसे ज्यादा नुकसान हमारा आदिवासी मन कर ही हुई, जे मन हमें चाय बगान में आई। हमें नहीं चाहिए कि चाय बगान का जमीन मालिक के देवो या मालिक के लीज दे तो लीज ही रहो, लेकिन पहले जे जमीन जे जे बना है, जेकर पूर्वज में बना है, वो मन के जमीन का अधिकार सबसे पहले मिले के चाहिए।